ناظرین کرونڈی میں باسرن کے ظلم خلاف کوٹھانن احتجاج کندے انصاف جو مطالبہ کیا ہے ان حوالے سے رسوتا ایمبر فکس عمرو جی رپورٹ ناظرین سامان موجود ہیں گوٹ الہ جوڑو راجپور میں جتے گوٹھانن سان ظلم باسرن کے ظلم خلاف گوٹھانن گوٹھانن جو میڈیا ٹارگن خلاف گوٹھانن احتجاج مظاہرہ کیا ہے گال بول کنا گوٹھانن سان تن جا کیڑا وچار ہے پان اسا کے آسرا دئی تما حل ہو کے مسئلو مسئلو کو حل کوندو کرے جکو کچھ میڈیا بھی اٹھو ان دے اسپتال میں وی اتے پروگرام ٹھائے پوتا نکری چے زمین تے ہلائیں مینا ہتے اسا کے مقادے ہوئی چاچے حمید کے ان کے 25 سال تھیا ہن ان کان پو जॾहिं हिननि हर हणायो हिकिड़े एकड़ ते हुन में ॿिज बि गॾे छॾियो असां वञी एन सी कराई वरी असां फ़ैसिले में ॻाल्हाईंदी जेको ख़त वठी आयासीं उन फ़ैसिले में बि हिननि डिले कयो बाबा ॿ ॾींहं छॾियो टे ॾींहं छॾियो कल्ह वरी हिननि ज़ोरीअ ॿिनि एकड़नि में गोबिल हई आहे जेको जहिड़ो मचायो आहे इहो दीन राजपुर ख़ुदि ॾंडा खयूं बीठो आहे हेॾे नट पियो सरकारी रस्तो आहे महबूब ख़ुदि जेको आहे वॾो जेको आहे जेको चए थो मां चङो मुड़ सां दादागीर ई हुआ जहिड़ा ई हुओ थो मुंहिंजो को बि सासी चकर न आहे असां ते कूड़ा इंज़ाम हणी ऐं महबूब राजपुर अॻे शाख खां परते पंहिंजो ॻोठु हाशिम राजपुर जंहिंमें उते बि रोज़ु जहिड़ा कराईंदो रोज़ु विढ़ंदा हुआ ॻोठ वारा सॼा मुकालबा आहिनि असां ऐं हाणे शाख उते टिपियो आहे त हिते असांजे सॼे राज्य में जहिड़ा आहिनि हिकिड़े ॾींहुं को को माण्हू थो विढ़े हिकिड़ो ॿियो ॿिए ॾींहुं थो विढ़े इहे रोज़ु उन्हनि जा जहिड़ा लॻा पिया आहिनि उन जे करे इहो महबूब असां खां पैसा वठी इन मकादे जा अॻुवाट पाण ऐं लिखाए ज़मीन पोइ हिते टे साल कोन टे साल जो दस्तावेज़ असां वटि आहे उन खां पोइ दीन मोहम्मद ॾंडो खयोसीं हिते बीठो आहे उनखे बचे छो त हिन ॾा ॿार छोकिरा वोकिरा वञनि था साईं असांजी अपील आहे त असांखे ज़मीन लिखाए ॾिनी वञे ऐं महबूब शैतानगिरी धो करे जहिड़ा धो मचाए राति वॾो महबूब जहिड़ो मचायो आहे चारि चङा वीचार आया आहिनि जंहिं जहिड़ो बि रोटारो आहे असांखे ख़तरो आहे महबूब मां हुकूमत खे अपील आहे असां इंसाफ़ु कयो वञे असांखे ज़मीन लिखाए ॾिए कैमरामैन फारूक बड़ी सां गॾु रफ़ीक सुमरो मेरा टी वी करूंडी।